भीम विश्वकर्मा बेलासपा चौराहा। मोबाइल नंबर है 8727658847। सुन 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 रे नगरुआ के माई कहवा से आइलै सकिन टच मोबाइल। सुन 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 रे नगरुआ के माई कहवा से आइलै सकिन टच मोबाइल। कैसे चलेला एके छेड़ला हसे भेजले बा आई लव यू भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। सुन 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 रे नगरुआ के माई कहवा से आइलै सकिन टच मोबाइल। कैसे चलेला एके पेरला से छेड़ला से। भेजले बा आई लव यू भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। भीम विश्वकर्मा बेलासपा चौराहा। आई लव यू अरे ये भौजी दिह तू हमके सिखाई कैसे आवेला चलावला से भाई। ये बबुआ हवे ये फर्जी मोबाइल बड़ा तू अनपढ़ समझ में ना आई लव यू हाँ ये भौजी दिह तू हमके सिखाई कैसे आवेला चलावला से भाई। ये बबुआ हवे ये फर्जी मोबाइल बड़ा तू अनपढ़ समझ में ना आई। कहेला राउर भैया ए बबुआ कहेला राउर भैया ए बबुआ हेंगा हो जाला के छेड़ला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। भीम विश्वकर्मा बेलासपा चौराहा। मोबाइल नंबर है 8727658847। हाँ चोली में राखेलू हरदम मोबाइल देखे में लागेला छोट बड़ साइज। करता लोग होता के बड़ाई लुटना के मौगी चलावे मोबाइल। हाँ चोली में राखेलू हरदम मोबाइल देखे में लागेला छोट बड़ साइज। करता लोग होता के बड़ाई लुटना के मौगी चलावे मोबाइल। मिलता मजा काए बबुआ मिलता मजा काए बबुआ बतिया के तोरा फिरला से। I love you, Bini। फिरला से भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। भेजले बलूदना केरला से चलेला हाथे पखेरला से। आई लव यू हाँ धड़कन धनंजय से रोज बतियालू राइटर थारू से मिले तू जालू। कराना बबुआ तू इतना शिकायत ढेर जति बोलबा त करब पिटाई। हाँ सौरभ ये सवरिया से रोज बतुआलू रोशन गौरव से मिले तू जालू। कराना बबुआ तू इतना शिकायत